नमस्कार। हम बानी डॉक्टर महेश कुमार। पूरा भोजपुरी समाज के हमार प्रणाम गोड़ लागत है। रउआ सभे के आशीर्वाद से आज हमार भोजपुरी फिल्म मातृ देवो भव थिएटर में रिलीज भइल बा और पहला ही दिन बहुत अच्छा रिस्पांस मिल रहल बा। ओढ़ लेहले बानी हम ता प्रीत के चुनरिया, नावे लिख दिहले बानी सगरो मेरिया। एगो माई के ममता, करुणा, त्याग, विछोह से भरल मातृत्व के अद्भुत कहानी बा मातृ देवो भव। ऐसा ने अपन प्यार और आशीर्वाद बनाए रखी और आप सबसे विनम्र आग्रह बा कि आप सपरिवार अपने नजदीकी सिनेमा हॉल में जाके ये फिल्म जरूर देखें। धन्यवाद। हाँ। पता ना गंगा काहे सवेरे सवेरे माथा चढ़ गई हमार। माथा और आँख काहे चढ़ल बा ना हमके सब मालूम बा। काल राती के जौन सागर चढ़ा के आयल रहनी ओही के नतीजा है ई सब। सागर चढ़ा के आयल रहनी ई सब का बोला तारू? हम तो आपके समझा समझा के ही थक चुकल बानी। और वैसे भी ऐसा आदमी के केहू का समझाई जेकरा के ई भी नहीं खे याद केहू राती के लड़खड़ात घरे आयल रहे। अरे रे रे गंगा गंगा सुना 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 सुना। ऊ हमके बिरजू मिल गई रहे रास्ता में और ऊ हमके पकड़ के ऐसे जबरदस्ती पिला देलस। अरे हम पियल ना चाहत रहनी लेकिन ऊ जबरदस्ती पिला देलस। तब बतावा हम का करती? हरी दोस्ती निभाई उस शराबी से, उनकर तो इहे काम है। और हाँ, हम जे गुड़िया खातिर ग्राइप वाटर ले आवे के कहले रहनी वो कहाँ बा? ओ तो हम भुला गई नी। बिटिया के ग्राइप वाटर भुला गई नी, बाकी आपन वाटर ना भुलाई नी। हाँ ना गंगा हमके याद रहल पर आपके समझ काहे नहीं ख्यावत। अब सब बच्चा लोग बड़ा हो रहल बा, उन पर का असर पड़ी? तका काल रात हमके नशा में ऊ सब लोग देख ले सुतल ना रहले का? आज तक कब्बो ऊ लोग आपके घरे आइला से पहले सुतल बा का? मतलब हमके ऊ हाल में सब लोग देख ले का? जाई खुद ही पूछ ली अपना बच्चा लोग से। जाई